अगर आप भी चाहते हैं SPG म्यूजिक एंटरटेनमेंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दहिया अपन सटाले हम म्यूजिक बाय सहनी दिली बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम मिक्स बाय सोनू कुशवाहा ठेका बाजार मोतिहारी। धोखा मिलल बा हमरा के धोखा मिलल बा हमरा के सुना ना प्यार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। धोखा मिलल बा हमरा के सुना ना प्यार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। बिजली के तार में। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। बिजली के तार में। मिक्स बाय सोनू कुशवाहा ठेका बाजार मोतिहारी। ओकरा बिना बोलो जी के कथी करे। या तो दिल में खंजर मारम या घी में जोरे। ओकरा बिना बोलो जी के कथी करे। या तो दिल में खंजर मारम या घी में जोरे। हमर बसाबो दुनिया हमर बसाबो दुनिया कोइले उजार के। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम म्यूजिक बाय सहनी दिली बिजली के तार में। मिक्स बाय सोनू कुशवाहा ठेका बाजार मोतिहारी। जब याद आई रोई होनु कह के कहबो न खुश रह पाई। कमलेश के भुला के जब याद आई रोई होनु कह के कहबो न खुश रह पाई। कमलेश के भुला के सोनू अरुण अमन के गैलू तुम्हारी के। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। धोखा मिलल बा हमरा के सुना ना प्यार में।
दहिया अपन सटाले हम बिजली के तार में, दहिया अपन सटाले हम बिजली के तार में, बिजली के तार में, दहिया अपन सटाले हम बिजली के तार में। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।